भीखम ह रोज पहाती बेरा सुत उठ के अपन घर के तीर वाले बड़का तरिया में जाली ले मछरी पेले। फेर अचरज के बात ये रहय कि वो तरिया के पानी ह कभू नइ अटाय। जय जोहार संगवारी हो, आज मैं लाए हूँ आप मन बर एक बड़ सुग्घर मछरी के कहानी, जेकर नाव हे सोन मछरी। त शुरू करथन आज के कहानी ला। एक गांव म भीखम नाव के एक झन गरीब मनखे रहत रिहिस हे। ओकर रोज के बूता रहय तरिया ले मछरी पेल के लाने के बाद मछरी ले मछरी, मछरी ले मछरी। बजार म बेच के अपन घर ल चलावत रिहिस हे। भीखम भाई, हमर मदद करो। कुछ दिन ले भीखम ला रोज एक जइसन सपना आवत रिहिस हे। सपना म सोन मछरी दिखे अउ वो कल्लई आवाज में भीखम ले मदद बर पुकारे। रोज भीखम झकनका के नींद ले उठ जावत रिहिस हे। ओला समझ नइ आवत रिहिस हे कि ओला रोज एक जइसन सपना काबर आवत हे। एक दिन भीखम ह जाली ल धर के तरिया के दूसरा कोंटा म अपन जाली ल बिछा दे रिहिस हे अउ उही मेड़ तीर म गरी ल घलोक खेल के मछरी फंसे के अगोरा करत बैठे रिहिस हे। तभे ओकर जाली जगह उरहच पानी म लहर उठिस अउ एक ठोन सोन मछरी पानी के बहिरी में उफल के तौरत रिहिस हे। भीखम पहली बार संउहत सोन मछरी देख के अकबका गे रिहिस हे। भीखम भाई, हमर मदद करो। अब तो भीखम ह अउ डर्रा गे रिहिस हे। रोज ओकर सपना म सोन मछरी आके पुकार लगाए, उही ह असल में संउहत दिखत हे। ओला समझ नइ आत रिहिस ते ये का होवत हे ओकर साथ म। ओकर मति काम नइ करत रिहिस। ये तो मोर सपना म रोज आथे, ये कइसे संउहत हो सकत हे? तब सोन मछरी ह कहिथे, डर झन भीखम, मोला तोर मदद चाही। भीखम ह डर्रात डर्रात बोलिस, का तैं कोनो भगवान के रूप अस कि कोनो जादू वाले मछरी हरस? अउ मैं तोर मदद कइसे कर सकत हूँ? तब सोन मछरी ह अपन किस्सा ल बताए के शुरू करथे। ए तरिया के सबले गहरी गड्ढा खाल्हे में सोन मछरी मन के एक अलग दुनिया हे, जहाँ सब्बो सोन मछरी खुशी-खुशी रहत रहिसे। फेर अब तो सोन मछरी मन के जीना दूभर हो गे हे। उहाँ बिलवा मछरी मन आके हमन ला मार के खा जाथे। उकर मन के आतंक ले पूरा सोन मछरी के परिवार हलाकान हे। ये गांव वाले जंगल के बीच म एक झन साधु महाराज रहिथे। ओ साधु ह 100 बछर पहिली ए तरिया म हमन ला बसे के वरदान दे रहिसे। भीखम, तैं मोर संदेशा ला ओ साधु महाराज तक पहुंचा दे। भीखम सिधवा मनखे रहय। सोन मछरी के बात ला मान के मछरी फांदा ला उही जगह तरिया म छोड़ के अपन घर आ गे अउ अपन बाई ला सोन मछरी के पूरा किस्सा ला बता देथे। मोर आत ले सांझ मुंधियार हो जही, संसो झन करबे। ओकर बाद भीखम ह सोन मछरी के बताए जंगल के रद्दा म निकल जथे। बहुत देर ले खोजे के बाद वो साधु के कुटिया दिखिस। जंगल बहुत बड़े रिहिस, तेकर सेती खोजत ले अब्बड़ बेरा हो जथे। साधु महाराज, आंखी खोलो। भीखम साधु के पांव परिस अउ सोन मछरी के पूरा किस्सा ला बता देथे। बेटा, तोर मन साफ हे, तेकर सेती सोन मछरी मदद बर तोला चुने हे। साधु महाराज एक ठन शंख निकाल के भीखम ला देवत बोलथे, बेटा, ये साधारण शंख नो हे, ये मोर तप विद्या से बने हे। एकर आवाज ले बुरई शक्ति नाश हो जथे। कारी अंधियारी म घिक्खर किसम के शक्ति जादा बाढ़ जथे, तेकर सेती तोला रात में एक काम ला करे ल परही। ओकर बाद भीखम शंख ला धर के जंगल ले निकल गे। ओला आवत ले सांझ मुंधियार हो जथे। घर म लइका ला सुता के भीखम शंख ला धरिस अउ अपन बाई सन रात म तरिया कोती चल दिस। ये शंख ला रात म तरिया के पानी के भीतरी आधा रखबे अउ आधा ऊपर रख के बजाबे। शंख के प्रभाव ले बिलवा मछरी मन अल्हर होत जात रिहिसे अउ भारी झटका घलोक लगे। डर के मारे सब्बो बिलवा मछरी मन तरिया के अंधियारी पानी म भगा जथे। तभे सोन मछरी तौरत पानी के ऊपर आके भीखम से बोलथे, भीखम भैया, तैं बिना कोनो स्वार्थ के हमर परान बचाए हस, तोर उपकार ला कभू नइ भूलन। ओकर बाद सोन मछरी पानी भीतरी चल देथे। अब भीखम अउ ओकर बाई ह तरिया ले जाली ला निकालत रिहिसे, तभे ओकर जाली म मछरी के जगह एक ठोन लकड़ी के बक्सा फंसे रिहिसे। बक्सा ला तुरते खोल के देखिस त दोनों के खुशी के ठिकाना नइ रिहिसे। वो बक्सा म सोन चांदी खसखस ले भराए रिहिसे। भीखम ह मछरी जाली गरी मन ला धरिस अउ ओकर बाई ह खजाना के बक्सा ला धर के घर आगे। भीखम, पेट भरे बर मछरी पकड़ना तोर बूता अउ तोर धरम घलोक आय। फेर आज के बाद तोला घाम पियास में जाली फेंके ला नइ परे। अब तुमन बने खुशी-खुशी राज करव। दूसर दिन ले भीखम ह तरिया ले मछरी पकड़े बर छोड़ देथे अउ वो ह मिले खजाना ले कुछ सोन चांदी ला बाजार में बेचिस अउ वो पइसा के एक ठोन मनिहारी दुकान खोलिस। धीरे-धीरे कुछ महीना के बाद भीखम एक ठन नावा पक्का घर बनवा डारिस। उकर गरीबी मिट गे अउ सबो झन खुशी-खुशी रहत रिहिस। निस्वार्थ अउ दया के भावना ले करे काम के फल ला भगवान ह जरूर देथे।